छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा के सीजी ब्लॉग छत्तीसगढ़िया चैनल में। त आशा करथों संगवारी हो, आप मन स्वस्थ मस्त हो अउ महूँ स्वस्थ मस्त हों। त आज हरे धनतेरस, त धनतेरस तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। त संगवारी हो, अभी 1 बजत हे अउ देखो ब्लॉगिंग मैं अभी स्टार्ट करत हूँ, काबर कि जानत हव काम धाम तो रहिथे और अभी मैं हर बनात हूँ खाना सब्जी, खाना चल रही है अभी की पालक और आलू। तो संगवारी हो, दिया वगैरह पूरा भिगा के रख चुके हवों, देखो आप मन हर। अउ एक ना थोड़ा श्री शिवाय नमस्तुभ्यम वाला टैटू लगाए हों महाकाल जी का ना, है ना। तो चलो संगवारी हो, एकन के लड़ी तो लगा चुके हों, अउ जो लड़ी लेके आए हों ना मैं, मतलब कि सजाए वाला, तो वहू लगा लेत हूँ। पूरा जगह नहीं लगाहूँ, लेकिन सामने दरवाजा कन लगाहूँ और बाकी घर लेत हूँ संगवारी हो। भगवान जी के मंदिर कुछ इस प्रकार से सजाए हों और बाकी वाला लड़ी नहीं लग सके संगवारी हो, तो ये वाला लगे हे, है ना। और फिर नीचे देख सकत हो आप मन, आज हरे धनतेरस संगवारी हो, तो धनतेरस के लक्ष्मी माता के पूजा, है ना, धन के देवी लक्ष्मी माँ के पूजा होथे। और देख सकत हो मैं कुछ इस प्रकार से तैयारी करे हूँ। और ना संगवारी हो, हमन हा घर भी जाएंगे अपन वाला, तो आज धनतेरस हे तो माता जी ला विराजमान करते हैं लक्ष्मी माँ ला। और वो देखो का का चीज से सजाए हे, तेला देख सकत हो, कलश हे और स्वास्तिक ला बनाहूँ अभी संगवारी हो। और ये पास दीपक हेबे, है ना, आरती वाला। और देखो लक्ष्मी माँ, और पूरा अब लक्ष्मी देवी है तो लक्ष्मी मतलब कि समझ सकते हो संगवारी हो, अन्न धन देने वाली हरे और सुख सौभाग्य देने वाली हरे। तो देख सकते हो यहाँ पे चावल दाल पांच प्रकार के रख दे हों संगवारी हो, है ना, चावल दाल करके। और धनिया तो ओकर फेवरेट हरे, श्रृंगार के सामान है। और ऊपर और आरुग वाला साड़ी एकदम नया नहीं रहिस हे, तो ये वाला रहिस संगवारी हो, जो कि तीजा के हरे मोर, तो ओला रख दे हों, ओला नहीं सिलाए हे ता। अब ए पास थोड़ा फटाका ले लेन, है ना, माता जी का रखे बर। और झाड़ू, झाड़ू सबसे जरूरी रहिथे संगवारी हो, आज के दिन लेना ही चाहिए, तो झाड़ू ले दे हों मैं हर। और ये ला देखो सबसे इम्पोर्टेंट, जो कि माँ लक्ष्मी ला बहुत ही पसंद हावे, तो वो हरे कमलगट्टा, हल्दी, धनिया, इलायची और रुपया, पैसा भी रख सकत हो, रुपया भी रख सकत हो, और चांदी के सिक्का है तो चांदी के सिक्का भी रख सकत हो। और ये हरे कौड़ी और वो सुपारी। तो ऐसी करके संगवारी हो, पांच प्रकार के यहू हर रखाए हे, गौरी गणेश रखाए हवे। तो ऐसे सजे हुए हे मोर लक्ष्मी माता। और आप मन कैसे करथव, तेन ला कमेंट में जरूर से बताना। और धनतेरस के दिन ना संगवारी हो, सच में धनिया लेना चाहिए। और जितना, मतलब कि जितना भी खरीदारी कर सके, अब इंसान के पास पैसा रही त सोन चांदी ले सकथे संगवारी हो, और नहीं है त का लिही, है ना। तो ये सब चीज जो कि माता ले यहू हर प्रिय है, तो ये हे मतलब कि अपन बजट के हिसाब में आ जाही, तो माता लक्ष्मी ला यहू हर प्रिय हरे, तो ये सब चीज ला ले सकथव। तो मैं हर ऐसे ही करे हूँ। कुछ अउ शॉपिंग नहीं करे हूँ संगवारी हो, तो सोचे कि चलो अन्न धन के माता हरे, तो अन्न के सामान भी लिए जाए, तो अन्न के सामान ले लेव मैं हर। और ले हूँ झाड़ू, माता लक्ष्मी झाड़ू में भी विराजमान रहिथे, तो झाड़ू आज के दिन लेना चाहिए, त मैं हर झाड़ू घलक ले हूँ, है ना। तो बस संगवारी हो, और बाकी तेरा दिया जल्दी धनतेरस के दिन। चलो, ओला मैं हर मिट्टी के बनाता हूँ, जो कि जात हूँ मैं बनाऊँ। और ठीक है संगवारी, आप मन कैसे कैसे करथव, तो जरूर से बताना मोला। संगवारी हो, देख सकते हो, एक हमन बर फरा बनाए हूँ और अभी शाम को के नाश्ता। अब प्रसाद के लिए थोड़ा सेवई सूजी डाल के भूंजत हूँ, दूध वाला। तो बाकी संगवारी हो, एकन के तैयारी और बाहर में रंगोली दिखा सकथों। एले हैप्पी धनतेरस बोलो। हैप्पी धनतेरस। शुभ धनतेरस रे, शुभ धनतेरस। है ना संगवारी, शुभ धनतेरस होना चाहिए। अउ डहार देखो, समर घर लाइटिंग लग गे, रंगोली और हमर शुभ धनतेरस एकदम सिंपल से बनाए हूँ संगवारी हो, ज़्यादा नहीं कर पाए हूँ। सीढ़ी मन में भी बने हे मस्त। तो धूप हो गए हे, ओती बनही तहन फिर जलाबो दिया। दीपक सब पूरा लग चुके हे ना, इधर नीचे भी लग गया है क्या? लग के बुझ गया है रे। तो संगवारी हो, चलो ये देखो, टीका वीका लगा लेथों लक्ष्मी माता ला, और घर के अंदर से पहली पूजा करहूँ, ओकर बाद फिर जाके 13 दीपक लगाहूँ संगवारी हो। तो चलो जल्दी से कर लेथन, काबर कि 7 बज गे, और 7 बजे ही मतलब कि करना चाहिए। कलश में स्वास्तिक भी बनाए हों, तो चलो दिया जलाथन और म्यूजिक लगा देथों संगवारी हो। आगे के वीडियो ला आप मन है ना म्यूजिक के साथ ही एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा के सीजी ब्लॉग और सीजी चैनल में। तो संगवारी हो, आज हरे धनतेरस, तो धनतेरस तिहार के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और देख सकते हो यहाँ पे माता रानी के पूजा होने वाला हवे, है ना। तो यहाँ पे 13 दिया जलाए जाथे। अब कई बार ने ये वाला गोलिन वाला दिया जलाथे और मैं हर बनाए हव, देखो 13 ठो मिट्टी के दिया, जो कि शुरू से देखत हव, मतलब कि बचपन से, मतलब कि माँ यहाँ देखत हव इसने पूजा करे, तब महू हर इसने ही बनात हव। और दिया हो गए संगवारी हो बन के रेडी, और जलाना है अब। तो जम्मो संगवारी मन ला धनतेरस के बधाई संगवारी हो। का का खरीदे हो तेला जरूर से कमेंट में बताओ। तो संगवारी हो, आज रहिस धनतेरस और हमन खाना पीना खा के देख सकथो टहले बर निकले हन। हैप्पी धनतेरस। देखो सब तरफ रौनक संगवारी हो, कतना सुंदर दिखत हे पूरा कॉलोनी, जगमग जगमग। और लेकिन पूरा सन्नाटा, पूरा सन्नाटा। हमन के झन आए हन? पाँच झन। कैसे? पाँच हन कि छह हन? चलो टहलबो अउ जाबो घर, तब फिर बने रहो आप मन ह। घर में जाके संगवारी हो, हालत लेकिन खराब हो गया आज। ए, गुड नाइट। तुहर दिया ल उठा डरे करे। तो संगवारी हो, हमन आगे पूरा घूम टहल के अउ दिया मन देखो जले हे। त चलो, आज की वीडियो यहीं तक, और मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर कर दुहू।